जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। आइए एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर म। घर घर में जाके लगही कोरोना वैक्सीन, पीएम मोदी आज करही हर घर दस्तक अभियान के शुरुआत। पांचवा विश्व रिकॉर्ड ले चंद कदम दूरिहा हे अयोध्या, 32 घाट म 10 लाख दीप सजाए गइस, 5 मिनट म जलाना पड़ही एला। बंगाल के चारों सीट म टीएमसी जीतिस, जिहां 6 महीना पहिली बीजेपी ह जीते रहिस, 1.5 लाख के अंतर ले हारिस। न्यूजीलैंड म कोरोना ह फेर बढ़ाइस चिंता, बुधवार के 100 नवा केस मिलिस। मधुशाला के एनएफटी बर पहिली ही दिन मिलिस 3 करोड़ ले ज्यादा के बोली, 2 दिन अउ खुले हे नीलामी। मध्य प्रदेश म बढ़ गे डेंगू के मरीज, चिकनगुनिया के केस म भी हुइस इजाफा। देश म पिछले 24 घंटा म कोरोना के 11,903 मामला दर्ज, 311 के मौत। कम टीकाकरण वाले छह राज्यों म 40 जिला अधिकारी मन के संग प्रधानमंत्री मोदी ह करही आज समीक्षा बैठक। देवारी ले पहिली भोपाल शहर म 35 केंद्र म होही वायु प्रदूषण के जांच, एक हफ्ता बाद आही रिपोर्ट। खमारडीह के गायत्री नगर म घर के सामने खड़े कार म अचानक लगिस आग, कोनो हताहत नहीं। अइसे ही खबर बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।